गोटे मनीष ता लाइफ रे सेतेबेले बहुत कष्ट पाइया कंदे जितेबेले से निजर लोक ताको जोड़े बहुत कष्ट दिए बहुत आ सेटा इमेजिन बाहर ही जाए जीवन रे से भीतर धोखा होचे गोटे अन्यतम जहाँकि गोटे मनीष बहुत कष्ट पाए जानी जीवन प्रथम भल पाइबा आम बापा माँ आम जो भूल करुचे आम बापा माँ आमको तागिद करके माड़ भी मारुंट बेसी बाड़ाती माँ हेले बापा जिते बाड़ाती आम यहाँ जीवन जाक मन रखी था नहीं आज मत बापा बाड़े थे से जीवन माँ माड़े केवे आम लाइफ कैरियर गढ़नी बापांकर माड़ भल पाइबा भी आवश्यक पड़े तो धोखा भी आवश्यक पड़ो ना आपण लाइफ लाइफ बोली जानवे केमती ठीक कहली ना।